अगर आप भी चाहते हैं कि PWB इंटरटेनमेंट की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो रेड कलर बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बहरा में बानी देहरादून आवत हमरा माल के सगुन बहरा में बानी देहरादून आवत हमरा माल के सगुन कली अपने हाथे खून आवत हमरा माल के सगुन। म्यूजिक बाय डीजे विकास बहरा में बानी देहरादून आवत हमरा माल के सगुन। म्यूजिक बाय डीजे विकास आवत हमरा माल के सगुन। ब्रिज से बिहारी निर्भय जानतावे खेल सब जानतावे खेल धके अवतार राइटर अबरेल अवतार रेल धके अवतार रेल ब्रिज से बिहार सुगम जानतावे खेल धके अवतार राइटर अबरेल चले नायक कल धून आवत हमरा माल के सगुन। बहरा में बानी देहरादून आवत हमरा माल के सगुन। पटेल डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।